जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी कला, संस्कृति, बोली, भाखा ला सात समुंदर पार बड़का बड़का महाद्वीप म घलो देखे अउ पसंद करे जाथे। फेर का आप मन जानथो कि हमर छत्तीसगढ़ के मनखे मन ह घलो बड़े बड़े महाद्वीप म रहिथे अउ अतका बछर ले बाहिर रहि के घलो हमर छत्तीसगढ़ महतारी अउ छत्तीसगढ़ी कला, संस्कृति, बोली, भाखा ला नइ भुलाए हवे अउ ओमन ह अपन अपन तरीका ले छत्तीसगढ़ी कला संस्कृति के प्रचार प्रसार करत हवे। त का संगवारी हो, आप मन जानथो कि ओमन ह कोन पॉपुलर एनआरआई आय, जेकर दिल ह आज भी छत्तीसगढ़ बर धड़कथे अउ ओमन ह हमर छत्तीसगढ़ ले ही नहीं, बल्कि हमर देश ले दूरिहा विदेश म रहि के उहें ले हमर कला संस्कृति ला बगरावत हवे। अगर नइ जानत हो संगवारी हो, त चलो आज जानथन हमर ई वीडियो, जेकर टाइटल हवे टॉप 5 पॉपुलर एनआरआई फ्रॉम छत्तीसगढ़। संगवारी हो, वीडियो म आगू बढ़े से पहिली अगर आप मन हमर ये चैनल ला अभी तक ले सब्सक्राइब नइ करे हो, त करत का हो, सब्सक्राइब करके बेल नोटिफिकेशन ला दबाओ। त चलो वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, हमर लिस्ट के पांचवा नंबर म हवे चंद्रा पटेल फ्रॉम फ्लोरिडा। संगवारी हो, चंद्रा पटेल ह छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एनआरआई, समाज सेवक ऑफ बीजेपी यूएसए के अध्यक्ष आय, अउ अभी चंद्रा जी ह फ्लोरिडा म रहिथे अउ उहें बूता करथे। संगवारी हो, चंद्रा जी ह फ्लोरिडा म बिजनेसमैन आय, ओखर संग संग एहा overseas friends of Bharatiya Janata party USA अउ सीजी एनआरआई एसोसिएशन यूएसए के घलो प्रेसिडेंट आय। वैसे तो संगवारी हो, चंद्रा जी ह हमर छत्तीसगढ़ के चिरमिरी के रहवैया आय अउ अपन अधिकांश पढ़ाई ला छत्तीसगढ़ ले ही करे हवे। चंद्रा जी ह अपन ग्रेजुएशन ला दुर्गा कॉलेज ऑफ रायपुर ले करे हे। अउ संगवारी हो, चंद्रा जी ह चिरमिरी बर अब्बड़ कुछ करत रहिथे, जेमा एहा केबी पटेल एजुकेशन इंस्टीट्यूट के माध्यम ले उहाँ के लोगन मन ला शिक्षा अउ बेरा बेरा म अब्बड़ कुछ दान अउ मदद करत रहिथे, जेखरे सेती चंद्रा जी ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर हवे। त संगवारी हो, हमर लिस्ट के चौथा नंबर म हवे डामेश मानिकपुरी फ्रॉम दुबई। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया बाबू डामेश मानिकपुरी, जे ह देहात से दुबई गाना के सेती छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हवे। तो आजकल डामेश मानिकपुरी ह यूनाइटेड अरब एमिरेट्स के दुबई शहर म रहिथे। वैसे तो संगवारी हो, डामेश भाई ह धमतरी जिला के नवागांव के रहवैया आय अउ अपन 12th तक के पढ़ाई ला धमतरी ले ही करे हवे। अउ संगवारी हो, डामेश भाई ह पहिली इहें छोटे मोटे काम बूता करत रिहिस हवे, फेर मन म कुछु अलग करे के सपना रहय, जेला पूरा करे बर डामेश भाई ह दुबई चल दिस अउ अपन सपना ला पूरा करे बर इमन ह अब्बड़ मेहनत करिस हवे। अउ आज डामेश मानिकपुरी के दुबई के संग संग छत्तीसगढ़ म घलो अब्बड़ नाव हवे। डामेश मानिकपुरी ह दुबई म e-commerce content creator, digital marketing expert, content writing के बूता करथे। ओखर संग संग संगवारी हो, डामेश मानिकपुरी ह दुबई गवर्नमेंट के सर्टिफाइड कल्चरल एग्जीक्यूटिव ऑफिसर घलो आय। अउ ये जम्मो चीज के संग संग संगवारी हो, डामेश भाई ला छत्तीसगढ़ी कला, संस्कृति, बोली, भाखा ले अब्बड़ मया हवे। तेखरे सेती एहा दुबई म रहि के दुबई के प्लेस म अब्बड़ सुग्घर सुग्घर छत्तीसगढ़ी म्यूजिक एल्बम बनाथे अउ अपन यूट्यूब चैनल डीएम रिकॉर्ड म डालथे। संगवारी हो, आप मन इखर यूट्यूब चैनल डीएम रिकॉर्ड ला एक बार जरूर विजिट करहू, आप मन ला लिंक नीचे डिस्क्रिप्शन म मिल जही। इही जम्मो चीज के सेती संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया बाबू डामेश मानिकपुरी ह हमर छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर हवे अउ छत्तीसगढ़ के अब्बड़ झन मनखे मन ह एला अब्बड़ मया दुलार करथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के तीसरा नंबर म हवे वंदना विश्वास फ्रॉम कनाडा। संगवारी हो, वंदना विश्वास जी ह अभी कनाडा के टोरंटो शहर म रहिथे अउ वंदना जी ह पेशा से सिंगर, कंपोजर, म्यूजिशियन अउ इंडो कैनेडियन आर्किटेक्ट आय। वैसे तो संगवारी हो, वंदना विश्वास ह हमर छत्तीसगढ़ म कोरबा के बालको शहर म पले बढ़े हवे अउ अपन बैचलर्स ऑफ आर्किटेक्ट के पढ़ाई ला नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी रायपुर ले करे हे अउ इमन ह संगीत म विशारद घलो हवे। संगवारी हो, पढ़ाई के बाद वंदना जी ह छत्तीसगढ़ के आकाशवाणी केंद्र म बतौर गायिका के रूप म बूता करत रिहिस हवे। फेर इमन ह पेशा से आर्किटेक्ट आय, तेखरे सेती अपन वास्तुकला ला अंतर्राष्ट्रीय स्तर म फैलाए बर वंदना जी ह कनाडा चल दिस। अउ अब तक वंदना विश्वास जी ला 24 बछर ले जादा होगे विदेश म रहत। अउ ये जम्मो चीज के संग संग संगवारी हो, वंदना विश्वास जी ह कई ठन अवार्ड घलो जीते हवे, जेमा Silver Medal at Global Music Award 2016, Toronto Independence Music Award 2016, Woman Hero Award 2015 for Indo Canadian Art and Culture मन ह शामिल हवे। अउ वंदना जी ह कई ठन छत्तीसगढ़ी गाना घलो गाए हवे, जे ह यूट्यूब म हवे। संगवारी हो, वंदना विश्वास जी ह अब्बड़ पॉपुलर एनआरआई आय। अगर आप मन ला इखर बारे म अउ जादा जानकारी चाहिए, त आप मन इखर वेबसाइट vandanaviswas.com अउ इखर वेरीफाइड फेसबुक पेज म जाके देख सकथो। त संगवारी हो, हमर लिस्ट के दूसरा नंबर म हवे दीपाली सरावगी फ्रॉम शिकागो। संगवारी हो, दीपाली सरावगी ह छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एनआरआई के संगे संग हमर छत्तीसगढ़ म प्रसिद्ध विदेशी संगठन नाचा अउ नाचा एनआरआई छत्तीसगढ़ ग्लोबल कमेटी के फाउंडर एंड ब्रांड एम्बेसडर आय। अउ दीपाली जी ह अभी शिकागो म रहिथे अउ उहें IT company म बूता करथे। वइसे तो संगवारी हो, दीपाली सरावगी जी ह रईपुर के रहवइया आय अउ एमटी इंटरनेशनल बिजनेस स्कूल ले एमबीए के पढ़ाई करे हवे अउ जॉब बर अपन पति के संग म विदेश चल दिस। फेर संगवारी हो, दीपाली जी ला विदेश म रहि के छत्तीसगढ़ राज्य ला अंतर्राष्ट्रीय स्तर म बढ़ावा अउ विश्व स्तर म हमर छत्तीसगढ़ी कला, संस्कृति, बोली भाखा के प्रचार प्रसार करे के मन रिहिस हवे। तेखरे सेती इमन ह गणेश कर जी साथ मिल के नॉर्थ अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन यानी नाचा के स्थापना करिस हवे। अउ आज नाचा के माध्यम ले हमर छत्तीसगढ़ी कला, संस्कृति, बोली भाखा ला अंतर्राष्ट्रीय स्तर म फैलावत हवे। इही जम्मो चीज के सेती संगवारी हो, दीपाली जी ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर हवे अउ लोगन मन ह एला अब्बड़ पसंद करथे। अउ इहू ह हमर छत्तीसगढ़ी कला, संस्कृति, बोली भाखा बर अब्बड़ कुछ करत रहिथे। तेखरे सेती दीपाली जी ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एनआरआई आय। त संगवारी हो, हमर लिस्ट के पहला नंबर म हवे गणेश कर फ्रॉम शिकागो। संगवारी हो, गणेश कर ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ प्रसिद्ध एनआरआई के संगे संग नॉर्थ अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन यानी नाचा अउ नाचा एनआरआई छत्तीसगढ़ ग्लोबल कमेटी के फाउंडर एवं एग्जीक्यूटिव प्रेसिडेंट आय। अउ अभी गणेश कर जी ह शिकागो अमेरिका म रहिथे अउ उहें के मल्टीनेशनल कंपनी मन में बूता करथे। वइसे तो संगवारी हो, गणेश कर ह बचेली दंतेवाड़ा के रहवइया आय। अउ गणेश जी ह जब 10वीं म रिहिस हवे तब गणित विषय म 100 में 100 नंबर ला के पूरा दंतेवाड़ा म टॉप रैंक हासिल करिस हवे, जेखर से गणेश कर ह दंतेवाड़ा म अब्बड़ प्रसिद्ध होगे। अउ संगवारी हो, गणेश कर ह नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी जमशेदपुर ले मैकेनिकल इंजीनियरिंग के पढ़ाई करे हवे। अउ ये जम्मो चीज के बाद गणेश कर ह अब्बड़ अकन कंपनी मन में बूता कर डरे हवे, जेमा IBM, entity data service, Cemex corporation मन ह शामिल हवे। अउ ये जम्मो चीज के संग संग संगवारी हो, गणेश कर ह ब्लड फॉर अस एनजीओ के फाउंडर एंड सीईओ आय। अउ गणेश कर ह छत्तीसगढ़ी कला संस्कृति ला अंतर्राष्ट्रीय स्तर म फैलाए बर दीपाली जी संग मिल के नॉर्थ अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन यानी नाचा के स्थापना करिस हवे। अउ गणेश कर ह नाचा ला विश्व के अब्बड़ जगह फैलाए के बूता करत हवे, जेकर से नाचा ह आज नाचा एनआरआई छत्तीसगढ़ ग्लोबल कमेटी बन गे हवे। अउ संगवारी हो, गणेश कर ह नाचा के माध्यम ले हमर छत्तीसगढ़ी कला संस्कृति के प्रचार प्रसार करत हवे अउ छत्तीसगढ़ में जरूरतमंद लोगन मन के मदद करत हवे, जेकरे सेती गणेश कर ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर हवे। त का संगवारी हो, आप मन एखर ले पहिली जानत रहे हो कि हमर छत्तीसगढ़ ले बाहिर भी एक छत्तीसगढ़ बसथे? उखर मन के दिल ह आज भी छत्तीसगढ़ बर धड़कथे। उमन ह हमर छत्तीसगढ़ी कला संस्कृति के अतका प्रचार प्रसार करत होही। त आज जान डरे हो ना संगवारी हो, जेन मन ह नइ जानत होही तेन मन ला हमर ये वीडियो ला शेयर करो अउ उहू मन ला जनवाओ। अगर हमर वीडियो आप मन ला थोड़किन भी अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करो। अगर हमर चैनल ला अभी तक ले सब्सक्राइब नइ करे होहू त करत का हो, सब्सक्राइब करके बेल नोटिफिकेशन ला दबाओ। आप मन से फेर से मुलाकात होही हमर दूसर वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।